Savera Films। चौधरी जी के खिलल कौनवा गे छौड़ी तोरे करनवा। चौधरी जी के खिलल कौनवा गे छौड़ी तोरे करनवा। गे छौड़ी तोरे करनवा आफत में हो जनवा। गे छौड़ी तोरे करनवा। चौधरी जी के खिलल कौनवा गे छौड़ी तोरे करनवा। Mixed by Savera Films। चौधरी जी के खिलल कौनवा तोरे चक्कर में छौड़ी होलियौ बदनाम गे। खबर में छपी गेलौ हमर नाम गे। तोरे चक्कर में छौड़ी होलियौ बदनाम गे। खबर में छपी गेलौ हमर नाम गे। हे गे तोरे करनवा विपत में हो जानवा। गे छौड़ी तोरे करनवा। चौधरी जी के खिलल कौनवा गे छौड़ी तोरे करनवा। चौधरी जी के खिलल कौनवा गे छौड़ी तोरे करनवा। चौधरी जी के खिलल कौनवा गौतम मानिसवा के जिंदगी कहीं तबाह गे। कोर्ट में जाके बनी गेनी गवाह गे। नीतीश मानिसवा के जिंदगी कहीं तबाह गे। कोर्ट में जाके बनी गेनी गवाह गे। हे गे तोरे करनवा संकट में हो जानवा। गे छौड़ी तोरे करनवा। चौधरी जी के खिलल कौनवा गे छौड़ी तोरे करनवा। चौधरी जी के खिलल कौनवा गे छौड़ी तोरे करनवा। सवेरा फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो शाहपुर चौक देवन बिघा।